सारे में भूंड लिकड़्या। अब ना सूने डांगर छोड़ दे, जिब्बे फोड़ करे इसी में के चरी बो राखी, बेरा कोन। प्राण सुखा जाता। तू उरै लाग रही है, मैं उड़ै न्यू देखूंगा, भीतर तै आवैगी बारणै की, चा पाणी बूझैगी। तो मन्नै काम था जिब आगी बटोड़ा में, भीतर बहू थी। बहू तो लोट रही थी, मेरे को बोल्या गया ना, मैं ठीक कोनी, फिर मैं बटोड़े कानी आ गया। एक बात सै स्याणा, तन्नै बड़ी शर्म आवै, मैं बटोड़ा में ही पाऊंगी। एक बात तो है, मन्नै न्यू तो बेरा है, मेरी बीरबानी कड़ै है। अच्छा। आधा देश नै तो न्यू भी कोनी बेरा, मेरे बालक खेलै कड़ै है, मेरी बीरबानी कड़ै है। शुक्र सै, तन्नै न्यू बेरा पट गया अक बीरबानी कड़ै है। इब जे कोई दूर तै न्यू देखै तो न्यू कहेंगे, पवन की बहू धोरै यो कौन बतलावै सै? के बात, उनकी आँख फूट रही है, उन्नै न्यू कोनी बेरा धणी बीर सै। सब नै बेरा सै। न्यू बता, वो छोरे नै थोड़ा बहुत समझा दे। वा बहू काल की बुखार में सोकड़न लाग रही और उसनै न्यू कोनी संभालै। बेरा कोनी वो आप आली ए मारै है। स्याणी है। मन्नै तो ये चलत्तर कदे देखे कोनी ना मन्नै देख ले फिर। अरे, इब तो देख ल्यूं, फिर जब तो कहूँ, इब एक बात, मैं न्यू कहूँ उसनै कि बहू नै दवाई दवाई, उसनै कोनी दिखदी भाई, तेरी बीरबानी बीमार सै। असल बात तो या सै कि मेरै कदे जिंदगी में बुखार नहीं चढ़्या, अर जापे धापे होया करदे तो तेरी माँ थी, अर वा बुआ बूढ़ली आ जाया करदी, तेरी जरूरत के थी? जब्बे तो कहूँ स्याणी, मन्नै कदे चलत्तर देखे कोनी, अर ना मन्नै कदे करे। अर इब छोरे नै मैं समझाऊं क्यूकर, मन्नै तो शर्म सी आवै कहंदे नै भी। शर्म आए के काम चालै सै? जो लुगाई का हक हो सै, वो तो उसनै मिलणा चाहिए ना। इब न्यू बता, वो ब्याह के ल्याया सै, सात फेरे लिए उसके गेल, तो उसका हक कोनी बणदा के उसनै दुख सुख हारी बीमारी में पूछै? मेरी बात सुण ले, मेरी जिम्मेवारी है तू। जब तन्नै कोई दुख तकलीफ हो तो तू मन्नै बता दे। अर स्याणी, बहू गेल ना मैं बात कर सकूँ, छोरे की बात सुण ले। छोरा तो एक पाँ तो बारणै अर एक भीतर, एक पाँ बारणै अर एक पाँ भीतर। न्यू नी बेरा उसके यार दोस्तां के फोन आवैं, न्यू नी बेरा वो किते कंपनी में बात कर रहा है, वो फोन ए कोनी कटदे नै। अर एक आधी बै कहूँ बीच में, अक सौखी, न्यू कह, न्यू हाथ कर दे ले। समझ्या कोनी, मन्नै न्यू बता, ना बात करांगे तो इस बहू की बिरान माटी हो जाएगी। याणा नै, स्याणा नै, किमे गोदी नै, आंगली नै, हैं, इसा इसका ठाडा पीर कोनी अक भाई कोई दूसरै ब्याह कर देगा इसका। तो एक काम कर ले, दवाई दवाणी तो दवा दे। तेरे गेल तो जा सकै है भाई, मेरे गेल कौन जा सकै डॉक्टर कै, अर के डॉक्टर नै घरां बुला देंगे। और काम हो जिब भी वो बहू धोरै आवै सै ना, अपणा मतलब तो आवै है ना। स्याणी, फिर? ये इस ढाल की बात ना करै मेरे गेल। तो सुणैगा तो के सोचैं यार? मैं न्यू कहणा चाहूँ सूं के धणी बीर का रूंग तै रूंग ना छिप्या हुंदा। तन्नै भी बेरा इस बात का अर मन्नै भी बेरा सै। हमें इतनी उम्र खाई है तो हमनै न्यू भी बेरा सै के धणी बीर का के हक हो सै उसका। मैं कहूँ उस छोरे नै, अगर तू इसका लाड कर, इसनै दवाई दवा ले। इसी औलाद होया करेगी, अपणे बीच में कदे तकरार कोनी हुई। अर आज ऊंचा बोलणा पड़्या औलाद के कारण। ठीक सै, मैं करूंगा बात उसतै, जो मानेगा तो। चाल, बणा दूं चा। थोड़ी दही राखी क्या? राख राखी सै। थोड़ा सिर सा दुखै है। चाल, दही मसळूं के सिर दुखै तो। अरे पीऊंगा, अच्छी बावली बात करै है। गेर दूंगी तेरै तो, मेरे हाथ की दही पिए बिना कोनी आराम लाग्गै तेरे तो। आराम तै उठ जावै। के करण लाग रहे सो तुम? चोखे ले आऊं ये चार पांच पुराणे। पुराणे ल्याए सो इब भी? तो फिर के दिक्कत सै? छज्जी को लगाणी बाकी नहीं? छज्जी तो लगाणी सै। लेंटर की छात ना लगाओ के? अरे रसोई रसोई पर गेर लेवांगे ये। भीतरले जो दो कमरे हैं उनके ऊपर लेंटर की छात गेर लेवांगे। पहली तो टैण पड़ी थी रसोई पे, अर इब ये चोखे धर दोगे। छात लगवाओ ना तो लेंटर की लगवाणी है। स्याणी, घणा लोभ ना कर, चूल्हे की रोटी खावांगे, गैस आली ना खावां। मन्नै बेरा है, जे लेंटर गिरवा दिया ना, फिर तू न्यू कह देगी, आड़ै चूल्हा क्यूकर बणा लेवांगे। तो फिर टाल कर दूंगी, भीतर चूल्हा बनाने की क्या जरूरी है? वो अपणा गैस रसोई रखूंगी मैं उसनै, काली कोली ना करूं। पहले पकड़ गया था या बात मैं, इस्से कारण तो करया है यो काम है। देसी खाणा, देसी रहणा, देसी पीणा, सब तै बढ़िया हो है। देख स्याणा, ये तो है बहानेबाजी, बारणै भी तो चूल्हा घल सकै है। अर आजकल रसोई में कोई चूल्हे ना घालै, सुथरी ढाल स्टैंडर्ड की बनवाऊंगी रसोई, बनवाऊंगी तो। फिर तू न्यू कहोगी, गर्मी घणी सै, घाम पड़ै सै, बाहर में रोटी ना बणै, यो काम ना होवै। न्यू ये कह दे ना, मन्नै लेंटर लगवाणा है कोनी, मन्नै तो टैण गिरवाणे हैं अर ये चोखे गिरवाणे सै। ओहो, डट जा, डाट ले झाल नै, स्टोर रूम बनावांगे ऊपर, उस खातर ल्याया हूँ, बाकी तो पूरे घर पे लेंटर ही गिरवावांगे। हाँ, तो न्यू कह दो ना, मेरे गेली खब्बी करण में किमे घणा मजा आवे सै। तो स्याणी, हांसी मजाक भी तेरे गेली, सुख दुख भी तेरे गेली, मेरे ते और कौन हो है? ठीक सै, ठीक सै। सैड़ दी बुला के मिस्त्री नै अर काम शुरू कर द्यो। इब्बे ना। अर मेरी बात सुण, ठेका नै दे दियो सारा काम है। जमा हरकत की माँ ना बण तू। आवैंगे ना मजदूर, उनका तर चाय पाणी, रोटी पाणी तन्ने करना पड़ेगा। रोटी पाणी ना बणे, हाँ, चाय पाणी की मदद तो जरूर कर दूंगी मैं। स्याणी देख, ठेके पे देवांगे ना, वो तावला तावला छुड़ेगा काम नै, बढ़िया ना करेगा। अर दिहाड़ी के ऊपर कराए ना, इससे 1000-2000 भी फालतू लाग जाओ, लेकिन काम जचबंद हो जाओगा, दादा ले पोता बरते वो। के बात है, थाम क्याहें कै और क्याहें कै हाथ लगाओगे के? धोरै खड़ा रहणा अर कह कह की सुथरी ढाळ काम जचवा के कर लिए। अच्छा, वा क्यूं जाएगी सूख अपणी, सिरसे में तो भी काले से न्याल हो रहे हाँ, आड़ै खड़ा रहूं बस मैं। तो तुम के सोचो हो, गेहूं काटण मैं जांगी, ठेका नै देणे सै वे भी। अच्छा। इसी गर्मी में ना काम कर रहा। मैं भी न्यू सोच्या करूं, मोदे आली कुर्सी ले लूं फिर तो। महाराणी जो पल्ले पड़ रही है मेरे, काम कै हाथ लगाई राजी ना है। सही तो है, ले लो जब मिलदी हो तो। जमींदारां का सांप ही, जमींदार अपणा काम सै, अनुकार कर्म की पूजा करनी चाहिए। ये चार चार डंगर बांध राखे, इनका और कोई करणा ना आवे, मन्नै ही करणा पड़ेगा। चाकी में कोना पीसो, इस घर की बहू हूँ, नौकरानी कोन्या। अरे उड़ै रोक ले गाड़ी नै, चौके और आगे थोड़े से वो लाऊं तार के। ठीक सै, तरवा ले, बहुत तावला माणस। ल्या। चाय बना लिए। अच्छा, तूड़ी और गेर दियो डांगरां नै। आड़ै सोण लाग रही। रहो, मनाली मारी आड़ै तू। ले यार, ताण की चादर में सो जा है, क्या थे? रोटी टुक, हाँ, बुखार के करा के चढ़ रहा है, बुखार चढ़ रहा है, मर गई तो काम कर लिया कर उठ के, आगी समझ में। काम करण तो लाग रही और किस तरह करया करे? काम क्या कर दिया? खेत में तो हलवा हो तू। और क्यों कर कर जबान और लड़ाण लाग रही है, तो काट के नर ताप दूंगा। हम करे अगर जबान चाले इसी नु तोते ढाळ, बर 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 बर। सुण का लगी से साल के राज्य को। मेरी गलती तो बता दो। ले दारू पी के रोज। तेरी गलती, गलती, गलती बताऊं, गलती बताऊं। मैं गलती कसर रही है। गलती बता दे इसकी गलती। तू गलर आदमी रोटी पा रहा, खा ले आदमी भूखा मर तेरे लगे तो मरो जियो। यार मरने। क्या तेरे मारे से बहू है? तन्ने तो हमरा लेने का खो दिया। अरे, अरे, मरना ना तो उठ आगी सुन। अरे, इसकी आसंग कोनी रे, बुखार में सिर गलना। हाँ, इसकी आसंग खा उड़ा दे। मेरा नाम आ रहा, मैं बताऊं तो समझ अड़वा रहा हूँ, मेरे सिर पर ना चढ़ा के। वहाँ डेढ़ दरी। अरे, मेरी लुगाई, मैं तो काट लूँ, तू बुरा ना ले। माँ! डट जा तू। और कसाई, अरे, के दिख रहा है? क्यों कर रहा है? काट लो ना, काट के डाल दो। नाश करा रहे हो। अच्छा, ना जमाए तू। और ना जामो, टाल कर दे। के करे है? ये मोड़ इसको। इसकी उधर जीना जीन दे हमने। क्यों मारण लाग रहा है तो? मर जाओ, कट जा आराम से। मर जाओ, कट जाओ। तो मर जा मैं। हो क्या? मैं करे मर जाएगा। आगा बुलावा है, दिल्ली का राजा मरे। चल भाई लगे। तू का देर, काट के दाबो नहीं सासू ने। और तन्ने पता भी नहीं आए कोनी। ना, ना, की देगा। मड़ी बार बार न गई थी, इतनी बार में देख ले तू, ले जाई करपट गई। देख लिया, तू कह, अब ले इसने समझा दो। मैंने देख लिया, पानी सर तो ऊपर जा दिया। न्यू बेरा होंदा था, गेले ले जाऊं बटोड़ा में। बस ये दवाई पानी दवा दे। चल, डॉक्टर के चल, चल, टिक्का लवा के ले मेरी बेटी। ना माँ, मन्ने कोनी जाना। बेटी, ठीक हो जाएगी। ये दनादन बटोड़ा छेतना रहा तेरा, मार खाण जोगी तो हो जाएगी। ना माँ। और मरेगी। हाँ, इसकी गैला मैं ऊँ भी नहीं जीना चाहती माँ। हाँ, तो इसकी गैला तो जीना ना चाहती बेटी, म्हारे कान तो देख, हमें जाम जुम के भी खोया काम है, हैं? के करा? चल, डॉक्टर की दवाई दवा के पैसे पर। ले। चल, चल मेरी बेटी की शीशी साशी चढ़वा के ले ग्लूकोज की। चाचा? हाँ भाई। के बात, इतना बुरा लगण लग गया कि देख के मुंह फेरे म्हारे तै? अरे यो के? आंख्यां में आंसू? चाचा, के बात सै? ना किमे। चाचा, मेरे कानी देख, के गड़बड़ हो रही है? बताओगा किमे? चाचा, बस बताओ तो गा, किमे बताओगा जब समाधान होगा कुछ। किसने बताऊं अर कौन सुनेगा? चाचा, मेरे तै बता, मैं सुनूंगा और उसका ना तो समाधान भी निकालांगे। बेटा, कई बात इसी हो जो बताई कोन्या जा अर म्हे राखणी पड़्या करे। चाचा, जे बात म्हे रखेगा ना, तो बुढ़ले न्यू कहा करदे कि बात का ढिमरा बन जाओगा और वो कति लीला पड़ जाओगा फिर। बेटा, बुढ़ले ने भी कह राखी है, अक बंद मुट्ठी लाख की होवे, और जब खुल जाए ना, तो वा खाक की हो जाए। चाचा, बंद मुट्ठी? यो इसा के राज है जो तू म्हारे तै लकोण लाग रहा है? बताणी पड़ेगी चाचा, तन्ने मेरी सूं लागे। बेटा, चाहूँ तो न्यू था कि मैं किसी आगे जिक्र ना करूँ, इतना सूं दे के ना तेरा चाचा बेबस कर दिया। आज ताईं मैं किसे तै हारया कोन्या था, किसे तै कोन्या डरया था, मगर कहा करे ना कि माणस ने कमजोर करे है औलाद, औलाद के आगे हार गया। तन्ने बेरा है, शौकी के करण लाग रहा है, दारू पीणी, लंगोड़ियां में बैठना, चाचा। जुआ खेलना, लोगां में बैठूं हूँ तो समाज तो कहवेगा, अक पवन, तू पंचायती माणस, तेरी औलाद। चाचा, इस बात का पूरे गांव ने बेरा पट रहा है, किस किस तै लुकाओगा? फर्क इतना है, तेरे मुंह पै की ताला कोई बोले कोनी, लेकिन पीठ पीछे इसे बात के जिक्र चाल रहे हैं कि देख, पवन तो कितना भला माणस था और औलाद कति कंडम। एक बात बताऊं बेटा, जब स्यामी आके कोई गोली भी मार दे ना, तो मेरे ख्याल में उस गोली का घाव भर जाया करे। और पीठ पीछे जब कोई फूल भी मार दे ना, तो बहुत घणा दर्द होया करे। चाचा, इसमें शौकिया घणा खोट भी ना है, उसकी संगत का खोट सै यो। राहुल, रवि, सुरेश, शिव, जो गांव के कदे छिटोड़े बालक सैं ना, उनके लिए साथ सै उनका। जो उनने छोड़ देगा, तो दाऊ रहने लग जाओगा। नहीं तो चाचा, चाहे तू आंसू बहा ले, चाहे किम्मे कर ले, वो नहीं सुधरेगा। एक बात बताऊं बेटा, ना तो राहुल का कसूर, ना सुरेश का कसूर, किसी का कसूर कोनी। कसूर है म्हारा खुद। दूसरा कोई भी हो चाहे, किसी ने खुश देख के राजी ना होया करे, उसकी क्यों मानां हम? और जब अपना ही सिक्का खोटा हो, तो दूसरा ने के कहवांगे? जब मैं उनके धोरे जाके न्यू कहूँ, मेरे छोरे ने क्यों प्याओ हो, क्यों बैठाओ हो, क्यों ताश खिलाओ हो, तो वे न्यू कहें, तेरे घर तै ल्यावां के। तो चाचा, एक काम करो ना फिर, सांप भी मर जाएगा, लाठी भी ना टूटेगी। इस नशा मुक्ति केंद्र में छोड़ दे, इनका साथ भी छूट जाएगा और धीरे धीरे दारू भी छूट जाएगा। नशा मुक्ति आला का हाल देख्या मन्ने, उड़े कोनी छोड़ सकूं मैं, या भी मेरी मजबूरी है। और नशा मुक्ति में छोड़ने तै अच्छा तो मैं घेटी में गूंठा दे दूं उसके, बढ़िया हो जाएगा। अच्छा, तो उसने मार देगा, पुलिस ते फांसी चढ़ा देगी, घर का तो मलियामेट हो गया फिर। फिर के हो रहा यार, घर बस्या मान्ने है। तो ये बात तो सै, तू उसने घरां बंद कर राखी, राख लिया कर, बाहर लिकड़न ना दे। डांगर ने बांध के राख्या, माणस ने नहीं। देख, कितने बड़े लागे हैं चाचा पवन के भी। कति देवता माणस है। अर इसने भी। चल बेटी, इब आराम कर लिए, किमे भी काम ना करिए, मैं आप कर लूंगी सारा। अर भोंकण दे। हाँ, भोंकण दे, शॉपिंग ले आओ करा के हांडे। आया ही होगी तो छे भर गया होगा, ये तो तेरा पेट है। बेशरम, तन्ने नहीं दिखता। दो लगे हैं इंजेक्शन। रेल चाली है, इसका तो 20 लवा दे, इसके क्या असर हो रहा? अरे मैं तो न्यू सोचू हूँ, तेरा लगवा दे, जहर का ठीक रहेगा। मेरा क्यों लवा दे, इसका लवा दे ना, मर जाए, इसकी कट जा रहा है। मैं तो न्यू कहूँ, भगवान करे कि जहर की दारू पी ले, तू मरया लिकड़े। हाँ, मैं इसने और किते ब्याह दूँ। क्यों बिना काम का घर में बिगड़ता तो मन्ने फूंक दे रखी तो क्यों इसके गेल ला रखी है कि मैं काम के ना दाम किया? अरे फंड भरवा लो इस पे कितने। अरे चालदी ने चाल कोनी, मैं बांह पकड़ के ले आई सूं, बांह पकड़ के ले आई सूं। हाँ, टकराण लग रही। सारे ढूंढ ना खा लिए, सारे कोड़े कूड़ में ला दिए, बढ़िया की अगर नाश कर ला रही भी बेटा। टक्कर आओगे तो हमने खा ले। पर के चाहो, के चाहो आप में? मर जा तू, कट जा राजश्री, नोट में हाँ। तो अपने हाथां मार दे फिर। ए बेटी, तेरे कलेजे ने शांति मिल जाएगी। मार दूंगा जी, माथा मारे चढ़ी ने। वो तो तेरी आँख मिट रहेगी पर खुल रहेगी, गारंटी है अभी मेरी जबान है। तो या इच्छा भी पूरी कर ले। अरे, अरे, वो डोड गाबरू हाथे लावे, पैरे बुझावे, इतना काम करे। माँ बाबू ने तो न्यू भी ना बेरा पटे, किस टाइम खेत में पाणी लाग्या, किस टाइम डोली बणी है, किस टाइम बुआरा होया। बस दारू पीना है और क्या करूँ, माँ बाप ने बेरा पटता हो, कोट में पीऊँ हूँ, कोट में पीऊँगा, बता दे। दारू ना पियो बेटा, तेरा बाबू घर मेरा खून पीवे से। माँ। हमने हंसता हंसता मारे तू। ये इसकी मेरी लड़ाई है, तू बीच में ना पड़े। बेटी, क्यूकर बीच में ना पड़ूं? तूने कह दी ना माँ। उल्टी बोल रहा है। तू एक वो बुढ़ी थाम खड़ा है बीच में, तू हट लेगा बीच में, तो देख भाई इसकी जबान आड़े काटूं न्यू। आड़े पड़ेगी इसकी। तेरी कटनी है कोनी। एक लाख की जीभ चलना है, इसका डांट नहीं सकती अपनी जबान ने तो। मैं इसे मारूंगी, छोरा। मारे दे लोगां तमाशे दिखाओ, इसने ना कंदी। तू दिखाना है तमाशे रे। मैं दिखाऊंगा, मेरी मर्जी। अच्छा। अच्छा क्या होता? अच्छा। अरे काम कर ले, काम कर ले। इसका ना दिखा डाडा। हाँ। मैं ना काट के डाल दूंगा। तू इसका हाथ ना बढ़ा दिए, तन्ने मेरी लाश पर के टपना पड़ेगा इसका मार। माँ। मर जाओ ना, फिर कट जा रहा है सारे की। फिर आग खा लियो आड़े। ले, 100 रुपये दे तुम उनका। मैं दिया ही डॉक्टर ने पीसे। और जे आओगी, हमारा खातर क्या राव दे? अरे। इसका 300 के में। अरे, तन्ने आधा किलो डिगा दिया। मैं नुकू माँ, मेरा नाम आ रहा है, कलेशी औरत ने ना मार दे, इसने काट दे। ए बेटी, तू इतना नो ले, इतना नो ले, इतना नो ले बेटी, यो मन्ने मेरे काबू में आ गई, यो आड़ मलंगे। माँ, यो आपके ऊपर हाथ ठा देगा। यो इतना पागल हो रहा है, माँ, दारू के नशे में इसने होश कोनी। तनु भूता रे, इसमें नुकर लग जाए। हाँ, चक्कर आ गया मन्ने। रख, सुनाओ दोस्त, राव गोर लगाई। अरे, जा बैठक में पड़ जा। जा, मैं उड़े ले आऊं रोटी। हाँ, खाट बिछा रखी है बैठक में तुम्हारी। जा, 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 चाल, चाल, चाल कोनी आवे बेटी। आवा है कति जमा लैन की सीध चालू। मन्ने माफ कर दिए बेटी, मन्ने नू ना बेरा था कि यो क्या करे बच्चे। मुंह लागण ला, ये खाना में दोष का है। चाल। मेरे तो फूटे रहे थे, तेरे और फोड़े मन्ने गेले। गुंजन, ये क्या कर रही है? ये कुछ ना जीजी, गोसे इकट्ठे करूँ थी, बिटोड़ा बनाऊंगी ना जाते ही। अच्छा, सारे गोसे ने ना इकट्ठे कर दिए। हाँ, बस हो ही गया सारा काम लगभग। सही है बेबे। हाँ, कल क्या का रोला कर रखा था तुमने? क्या का भी नहीं। ना जीजी, वो मेरा देवर बोलदा सुना था करड़ा करड़ा। छोटी मोटी बात तो हर घर में हो ही जा है। इब नू थोड़ी ना है कि सारा गाती हांडूंगी। गाती तो कोनी हांडे, बेरा है। रोज की रोज रोला भी अच्छा कोनी बेबे। सारा गाम में न्यू हो रही है, नरी पीण लग गया यो तो। किसे टाइम भी घर ना सुथरी ढाल नहीं बड़दा, नू ये तोड़ दे फोड़ दे बड़े से। किसने समझावां जीजी, कोई फायदा कोनी कहण का, अर ना सुणे किसे की। बात तो सही कह बेबे, पीणी किसे की सुणे कोनी, आप आपकी चलाओगे, बाकी सब फद्दू है कहणी। और तेरे जेठ नु कहा था, अक मेरा आगे चाचा रोण लाग रहा था, नु बोल्या, अक छोरा जुआ भी खेलण लग गया। हाँ। आए, बता बेबे, सारे बैल इसमें होगे, तो क्यूकर पार पड़े? आए, तेरे तो बुखार भी बहुत तेज से गुंजन। तो बढ़िया जीजी, जिंदगी ते पीछा छूट जाएगा। वो भी मेरी जिंदगी नरक हो रही है। ये के बोलण लाग रही सा, दवाई पाणी कोनी ली के तने? मैं तो दवाई लेना ही नहीं चाहती। मैं तो नु चाहूँ भगवान जल्दी उठा ले मने। तिल तिल मरण ते तो बढ़िया है कि जान एकदम लिकड़ जा। बेबे, जिंदगी नू पूरी ना होवे, हर मरी कोई समाधान कोनी। समाधान तो घरआला का आगे जिक्र कर तू कि मैं समझावां तो इस तै मान जाइयो। घर आला के तो बेबे सर पै तै कूदे है, ना उनकी इज्जत करता, ना मेरे सासू ससुरा की इज्जत करता। मैं किसने समझाऊं और किसने के कह दूं, भीतर ही भीतर घुटण लाग रही हूँ। नू ना करा गुंजन, देख लुगाई तो और भी हैं दुखिया, फिर तेरे तो तले तले। ये तो घणा ए माटी छेतण लग गया, रोज का ए काम हो गया इसका तो। शुरू शुरू में पिया करदा जिद नू सोचा करदे, देख, यो इतना शरीफ आदमी, यो भी घुट मारण लग गया। रे, इब इसका हो के गया अचानक? गुंजन, रोवै ना बेबे, अर गिलकोस गालकोस चढ़वा ले। ए ना ए, मैं जीणा नहीं चाहती। जिंदगी में थोड़े दुख सै जो हर रोज यो मन्ने गाली गलौच, मारना पीटना, मैं परेशान हो ली। के बताऊं बेबे, बस ना रोवै गुंजन, ना रोवै, चुप हो जा। लाल आँख कर राखी सै, ये आँख जांगी चली, अर तेरी आंसू सहे कोनी ना। रहण दे, यो बिटोड़ा बाटोड़ा पाछा लगा लिया, आजा। तड़कै नै मैं आके दिरवा जांगी, ठीक सै? चल, अर गिलकोस गालकोस लगवा ले बेबे, नू ठीक ना होवै। कुर्सी पे बैठा देख क्यूकर, एक तख्त ए ल्याके गेर दे उरे, दोफार में पड़ तो जावां, हैं? वो तो भीतर तो वो कलेश करे है, ना पड़े ना पड़न दे। तो के सोचा है, उरा तख्त लिया हुआ है, उरा आराम करने देगा अपन वो? एक बात बताऊं सैनी? तो कड़े जावां? कड़े जाण जगह कोनी, आपां नै उरे मरणा पड़ेगा। और किते जगह कोनी। एक बात बता, किसे के धोरै बैठक में जाके बैठूं हूँ, ओड़े लोग ताने मारे हैं, अक पवन ये छोरा के करण है, तो देखदा कोनी। उननै न्यू थोड़ा ए बेरा है कि मैं ये समझाऊं भी और ये मेरे स्यामी बोल ज्या है। बेरा कोनी। परसों वो बेड की साई लिया, बोले मैं तो बेड बेचूंगा। हैं? बहू नै बेच दूंगा? इतनी बड़ी बात? और के? जुल्म कर दिए छोरे नै सैनी। इतनी तो मन्नै सोचा दारू दूरू पीवै है, ले जुआ जावा खेलै या किमे बात नै, अर बहू नै बेचेगा तो हम के ठाली बैठे रहेंगे? ना ना, ठाली क्यों रहांगे? आपां नै भी किसे के झाड़ू पोछा करने लागणा पड़ेगा, नहीं तो आपां नै भी बेचेगा। उसनै न्यू तो बेरा ही कोनी अक के बेटा का फर्ज हो है, के बहू का फर्ज हो है, के माँ बाप का फर्ज हो है। उसनै तो पीण तै मतलब सै, अर वो अपना फर्ज पूरा करण लाग रहा है। सैनी, मेरा जिसा जी करे है अक इन्नै सब क्याहें तै बेदखल कर दूं। फिर? फिर के जी, कुछ मन्नै उधारी दे कोनी का, खावां के? कागज में बेदखल करे। हाँ। कोई न्यू ना कहोगा के अक भाई यो पवन आला छोरा गाल में पड़्या है। अरे बात या हो जाएगी, किसे पे लेवेगा, को मांगण आवा, कह दे बेदखल कर राख्या, हम कोनी दे चारे नै भी। बेदखल करया तो घर तै भी ना लिकड़े वो। क्यों कोनी लिकड़े? आपां छोरा नै बेदखल कर देंगे बहू नै रे। या भी समस्या होगी बहू वाली, जे एकला होंदा धक्के मार दूं है। सोच। सोचना तो यो। आदमी न्यू कहा करे ना कि लुगाई नै तीन जगह तै बांध के मारे। एक काम कर ले, तेरा भाई का यो भय भी मान्नै है और शर्म भी मान्नै है, उसनै बुला ल्या, वो आके समझा देगा। आड़ै तो बात उठ गया, यो दारू का खायोड़ा है, यो मर जाएगा, मैं जेल में चला जाऊंगा, किमे कोनी बारह बाट हो जावांगे। तेरे भाई की शर्म भी करे है यो, और उसकी मान भी जाएगा, और उसके स्यामी भी ना बोलेगा। फोन तो मैं कर दूंगी स्याणा, इब उनके भी काम की लाम सै। कोई बात कोनी, काम फेर भी हो जाएंगे, यो घर बस्या रह जाएगा। मन्नै तो आज तक बताई है कोनी भाई छोरा दारू पीवे। तन्नै बताई, मैं भी न्यू सोचूं था, मैं घर की घर में सुलझ जाए। फिर न्यू कहा, अगर अपने तै बात नहीं बने ना, तो किसे प्यारे नै बुला लिया करें, है ना? देखिए, कदे उसकी भी आब सी तार ले, वो तो फिर बड़ा ही कोनी। उसकी आब तार लेगा तो मैं ठाली ना बैठूं, न्यू तो मार थप्पड़े लेंगे। अरे तो मैं न्यू घणा तो न्यू डरे जा एकला सूं, ये ढाल का बराबर हो रहा, हाथ ठा दे तो किते जोगा करूं और फिर दो हो जावांगे। बेरा नहीं स्याणा, जगह जगह ये खुल रहे सैं दारू छुटवाण के, मेरा तो किते किमे आडा नहीं आंदा। दारू छुटवाण वाला भी वो रविंद्र कह था मेरे ती, फिर वो पाछे देखांगे। वो तो न्यू कहा अगर मरदा के ना करदा, फिर देखांगे, इब कोनी ना, इब तो तेरे भाई नै बुला लिया। मीठी या नै, फीकी या नै, चरचरी या नै, कड़वी या नै, खारी। कड़वी खूब सै या, काचर ते भी कड़वी है। हाँ, फिर भी गेर जे हैं भीतर में, बड़ा सारा भीतर। इसका मतलब थमने पी के देखी है? यानी किसी बात करे है? और? तन्ने बेरा कोनी मेरा। मन्ने लोग पींदे देखे हैं, लोगां के हाल देखे हैं मन्ने। पींदे देखण तै स्वाद का ना बेरा पटै। ठीक सै, चाल। इब तू मेरे गैल जूत बजाओगी के? कर दूंगी फोन उस बहू वाला। ना, छोरा का फैसला लेके बैठे थे, आपस में घुलण लागे। मैं तो किते ना रोला मचांदी स्याणा, मेरे तो जान झगड़िया में फंस रही सै। ठीक सै, कर ले। मैं तो खुद ही अपना हक भूल रही सूं, के करना हमने, के नहीं। इधर की राइड में हक ही भूल लिया करे माणस। जाम्या जाम खोया 9 महीन्यां का काम। हो गया दुखी। अच्छा रासा। क्यां का रासा हो गया? पाणी लाण का स्याणी। वार था अपना एक दिन का, करदा के फिर चोरी छुपे पाणी लाण का रासा मानो हो तो भगवान तै या प्रार्थना भी ना करया कर कि अच्छा अच्छा अनाज दी। हे भगवान, तू सुणदा हो ना, तो इसमें थोड़ा दिमाग घाल दे। पूरी बात तो सुनी कोनी। जे या छुट्टी पै था, मौका पै चौका मारा मैं तो, लगा के सुंडवा, भर दिया पूरा खेत। अच्छा, चोरी का पाणी लगा के, अर इतने राजी हो रहे हो, इतने राजी भी ना हो। 2 घंटे का अपना ओसरा आवे ना, जदे पाणी लगा लिया करो। टेम पर आ गए ना, तो भुंडी तो बेइज्जती करके जांगे। वीडियो बना के ले गए ना, तो चंडीगढ़ की तारीख लागेंगी। तो स्याणी, मैं के राजी हूँ चोरी करके? करना पड़े है जुगाड़, के करां? राम बरसदा कोनी, ट्यूबवेल खराब हो रहा है, फसल ना पकावां तो सरी क्यूकर। भगवान सुणै है, टेम टेम पर बारिश भी होवै है, अर एक आधी बार पाणी लगाणा पड़ै सै, उसे में ही रोणा गेर दो। ए स्याणी, जमींदार की तो ना राम सुणता, ना उसकी घरआली। साफ बात सै या। घरआली तो घणी ही सुणै है। अर देख, आज तो मैं गुंजन तै मिली, सोच सोच के जिद की टेंशन में पड़ी हूँ। भगवान नै आप ही गरीब बेशक तै बणा दियो, सुथरा टेम पास हो रहा है। अर घणे पीसे आले हैं ना, वे न्यू ए दुखी पावैं हैं। आज मन्नै गुंजन मिली थी, बेचारी कै इतना तो करड़ा बुखार हो रहा, उसकी चालण की हिम्मत नहीं, खड़ी होई नै भी चक्कर आवैं थे। अच्छा, चाचा भी रोण लाग रहा था एक दिन गाल में खड़ा होके। हाँ, तो तमने बताई तो थी मेरे ती वा बात। मैं तो कहूँ थी, बेबे, बेवड़े की लुगाई का कोई जीणा कोनी मखा। स्याणी, न्यू कहा करें, जो औलाद नहीं हो ना, तो एक दुख हो है, औलाद होके मर जाओ है, तो दो दुख हो हैं, लेकिन जो औलाद होके बिगड़ जाओ है ना, दुखां का कोई अंत नहीं होंदा फिर तो। कोई अंत कोनी हुआ स्याणा। माँ बाप अपणी औलाद नै जामै है, उसनै ओड कोड करै है, बड़े बड़े सपने देखै है, अर फिर ये दिन दिखावैं, तो के जिंदगी हो उन माँ बापां की? तो करें के बे, एक टिंगर सै, वो कह रहे एक आँख के खोलै के मीचै, इब उसनै मार मुर देंगे तो मुश्किल, और न्यू रह गया तो बारह बाट तो होणे होणे हैं। हो रे रे, कसर के रह रही है? बारह बाट होण में के कमी रह रही है? जुआ ती वो खेलण लाग गया, वा काकी कोई मिलै है ना, जिद उसकी आँख्यां का आंसू कोनी सूखदा ना। पहली हंसू हंसू इसी रहा करदी जमा, सारा गाम में खिलकटी करदी हांड्या करदी। अर इब घर तै बाहर ना लिकड़ै बेचारी शर्मांदी। तो तू एक काम कर ना, समझा दे शौकीन, जे तेरी मान ली तो। बाहर लगी तो शर्म करेगा, घर आला की नहीं तो। स्याणा, किसी बात करो, मेरी के मानना था वो, जिद अपणे माँ बापां की कोनी मानै। अर वा बेचारी गुंजन सै, आपका माँ बाप नै छोड़ के जिद अगला घर देखा है, उसे की ना मानदी, तो मेरी के मानना था? तो एक काम करिए, ये सब्जी बेचने में किसे टाइम आ जाओ है, फिर भाव किसे टाइम कोनी, आज मन्नै चटनी रगड़ राखी सै, अर जाके सब्जी ले आओ। हाँ, ओ रे मोटे बुद्धि, जब चटनी बणाए राखी, सब्जियां के करांगे? क्यां तै बणा लेंगे थोड़ी सी, अर शाम नै भी तो बणाणी है, शाम नै की चटनी का गेली खाओगे तम? मैं न्यू कहूँ था, चल ये ले आऊंगा सब्जी तो, तू एक काम करिए, जाइए उनका थोड़ा काम हाथ बटा दिए, फिर ठाली हो तो। हाँ, हाँ, न्यू तो मैं कह के आई थी। चल, ये उसका बिटोड़ा धरवा के आणा सै। धरवा ये, चल, ये धर ले। इतना सब्जी वाला चला जाएगा, मैं देख ली तमनै पहलवान, इतना बोझ तू रहने दे स्याणी, तू एक काम कर, रोटी बना ले। यो मैं ले चलूंगी। हाँ, खाली हाथ भी नहीं जाना। माए, के करे है? पाणी घूंट पी है भाई। रोटी राटी दे दे, किमे घाल दे, भूख लाग रही। अरे बेटा, एक बार और कह दे। न्यू कह, एक बार कह दे, भूख लाग रही है, रोटी दे दे। क्या हो गया? मैं न्यू देखूं, सपना देखूं, मेरा शौकी है। के बढ़ रहा है तेरे में? कोई फिल्म देख ली के? ना बेटा, मेरी तो जिंदगी ए फिल्म हो रही है। नो, जिंदगी फिल्म हो रही है? जिंदगी का के फिल्म होना है? तू रोटी खा ले, बात ना बनाओ घणी। मैं सच्चे में तेरी माँ लागूं? तन्नै दिखे है मैं तेरी माँ हूँ? अरे सुणै है के? पहले मेरे तै बात कर, तू ना आइए। उस पै घलवा लूंगा मैं, न्यू कह तू ना आइए। मैं न्यू कहूँ सूं, जे रोज न्यू इसा रह जावे, तो के तेरा मीटर में खर्चा हो बेटा? इसके क्या हुआ? तू की ढाल पट्टा बांध रही है, क्या बात होगी? अरे, इसकी के तू पूछे है, कै दिन हो गए इसने बुखार में पड़ी नै, अर आवर तू इसका बिटोड़ा सा थे के चल्या जा। आराम नहीं आया? क्यां तै आराम हो था, वह दवाई दुवा के ल्याई थी वो उसका बसंत आला के, कोनी आराम होया। तो फिर एक डॉक्टर पै ना आराम हुआ, दूसरा दुआ लेंदी माँ। बेटा, मैं के मोटरसाइकिल चलाण जाणू सूं, अक इसने बैठा के ले जाऊं? तन्ने कहूं तो तू सिर ना आवे सै। देख। अर माँ घाल ल्याओगी तो बुखार हो रहा ना, तू छोड़ माँ रोटी राटी ने भी, न्यू कर, चल डॉक्टर के चलांगे, तन्ने दवाई दवा ल्याऊं पहले मैं। जा बेटी, जा। सच्ची के बात होगी, न्यू क्यों लखावा है? वो तो घर के राजी ना होंगे, फूका है धन ने, कित लेके जावांगे, छाती में धर के ले जाना है। आज यो चांद कित तै लिकड़या? के बात स्याणा? इब भी किमे रह गया के बाकी? चांद तो अपने ठिकाणे पर लिकड़या है, पर थारी आंख्यां पट्टी बंधी रहे, बेरा ना क्यां छुमाए रहो मने। मैं कहा जी, थोड़ी मोटी ले लूं तो छुम ना करो, मेरी बात मान लिया करो। ये झंझट होवे ना इतने माँ। अरे बेटा, तू आज से न इसा ही रहा जागा। तू चाहे मेरे सिर में दो लठ मार लिया कर। आज मन्ने बहुत अच्छा लग गया मेरे बेटा। माँ, किसी बावली बात करे, न्यू कह मेरे सिर में लठ मार लिया। अरे माँ बाप की सेवा करे, अरे पिट्या ना कर दे, देखिए खड़ी खड़ी हलण लाग रही, चक्कर आंदे होंगे। तू इसने डॉक्टर के ले जा, जा बेटा। ले जाके मैं तो लेके जाऊंगा, आके खाऊंगा रोटी, तू चल भागवान पहले। अरे आ जा। जा बेटी, जा। पीसे ले रहा है ना? पीसे की बात सै माँ। जा। चल तू। देख क्यूकर खांसी में बुरा हाल हो रहा है। ध्यान नहीं रखा जाता तेरा अपना। हे भगवान। मेरे को न्यू क्यों लखावा आडी आडी? मैं तो न्यू कहूं न्यू ए रह जावे। पर बेरा नी कदे कदे इस छोरे के के चिंडी चढ़े। अरे। भाभी, राम राम। राम राम तो ठीक। के बात, किसे टाइम तो सोधी में रह लिया करो। सोधी पूरी हमने देखिया, गाड़ रही है पड़ी, टरियारी चांद जैसी भाभी, और बता के सोधी लेगी तो। हैं? क्यों डूबण की पकड़ राखी सै? घर कानी ध्यान दे ले किमे। मैं डूबूंगा? ना इस घर का ताला लगवावे। मैं डूबूंगा? तुम बौली होगी, बौली बौली बात करण लागी। मैं डबो दूं पांच चारां ने, अरे तन्ने कह तू डूबेगा। बीड़ी आड़े बरात मारे है, बीड़ी दिए। चला ना, बीड़ी दिया बता। यो खुद है मांग की पीवा है राजी ताऊ, आदमी सिगरेट पीड़ी है, बोले बीड़ी दिए। राजी आदमी आड़े सिगरेट पिया रहा। हाँ, सिगरेट पिया करे। ये सिगरेट कोई दने पियोगे, नू पियोगे तो। देख, अच्छी तरह राम राम कर दी, तू तो मन्ने ही कहण लागी। मतलब भलाई का जमाना नहीं रहा, मेरी राम राम उल्टी दे ले। मेरी बात सुन, इस घर का ताला ना लगवाओ, या बहू तो जांदी रहेगी तंग आके ना। अरे जांदी तो कोना, जांदी तो कोना। चली जा तो सारी रात कट जा। ना बांस दिखे ना बांसुरी बाजे। किस तरह की बात करण ला रहे हो? बढ़िया, चंगी बात। अरे तो यो ज्ञान क्यों दे है ना? साची कहा करे, बेवड़ा का गेली बात करना हांसी खेल कोनी। घर आले बेरा नी क्यूकर झेले तमने। हौ, जणू तेरा आला तो पींदा है ना, नाली में पड़ा था, उड़े सरतोई बरात में जा रहे थे, मैं ले आता पां पकड़ के खींच के। दिमाग में खराबी हो रही के? मेरा आगे तो कह दी, और किसे का आगे जमा भी ना कह दिए। मेरे घर आले की बदनामी जमा भी सहन कोनी करूंगी मैं। बात से बाहर हम पंचायत में दो से गांव में पंचायत इकट्ठी कर ले, मोड़ो कह दूंगा। अरे इसी तू है, मुंह लाग रही खामखाई, ज्ञान ना दे, या अपने ज्ञान के बिटारे, अपने खसम ने कह, मेरे ती कहने की कोई जरूरत ना आएगी समझ में। तो मेरा माणस ने कहने की भी जरूरत ना है, पीवड़िया का तो धोरे भी ना बैठा वो। अरे कहूंगा, और बता के तू मेरा पुंजड़ पाड़ लेगी। के पुंजड़ पाड़ा थी, तेरा बरगत है, मुंह लागना भी गलत है। क्यों लागे है मुंह? मुंह का तो तने लाऊं भी कोई नहीं है। राम राम कर दियो, थोड़ी है। ए, क्यों दिमाग खराब करे? ए, ठीक सै सोकी, तने तो घर की खराब माटी तो करे राखी है, आंदे जांदे ना भी सुथरी ढाल तै बात कोनी कर। अरे बात सुन ले, म्हारा ढूंढ हम चन नंगे नाचा, उसमें तन्ने की टेंशन, न्यू बता दे। मन्ने तो टेंशन कोनी, इन माँ बापा का देख ले, एक ले लड़ा सै इनका। अरे तू चाल ने, अपना राह लाग, अपना काम कर। हट। मैं तो मेरा राह लाग रही सूं, अपना विचार देख ले। अच्छा भला मोटी माँ बाण एक करके जाती रही। बेरा नी किस ढाल का। एक नंबर का, एक नंबर का माणस मानिए तू मन्ने। तू म्हारे आड़े प्लाट का स्यामी तो खड़ा ना हो, तू जा। मैं पेशाब करण खातर आऊं, मैं तो मखा तू जा थी। पेशाब करण खातर मैं मारूंगी सिर में ईंट, पेशाब करण खातर आया था। पर ऐसी चाल जा। पर कड़ जाऊं। मैं दाब लाग रही है, खाऊंगा, ये दिक्कत हो जाएगी। ए, देख, तू नी ना चाल। अच्छा भाई, तू जा, करूं तो आड़े। इस आड़े हूं तू। आड़ा करके दिखा। सिर में ईंट मन्ने भी नहीं मारी तो देख, आड़ा करके दिखा तू। खड़ी रह, कितने गान खड़ी रही। मेरे कौन सा बालक दूसरों जा। बेशरम सै, बेशरम का कोई शर्म लाज तो होंदी ना। बराबर में माथा मारनिया चाहिए। क्यों चाहिए? मुत के जाऊंगा आड़े, गेट पे मुत के जाऊंगा इब तो। और दाव दे लियो लाना। जागा ना, घर तै बाहर ने काढ ल्याऊंगी पकड़ के थोबी। ठीक सै। और कोई टकरी होगी तेरे तने पाऊंगा ना घरां में। हाँ। ठीक है। इस तरह ने घर में कौन राखै था? ठिकाणा सै थारे बरग्यां का। अरे तू जा ना, क्यों मुंह लाग रही है? मैं तो मेरे प्लाट के आगे खड़ी सूं, तम जाओ अपने घर ने। अड़दी सी दस तोरण में खड़ा हूँ, मेरा चाचा रा नुआसर के शुरू हो देवा जाए। डोली सै, उड़ै ती मेरा सै, उरै भी मेरी जमीन में खड़्या सै। और इंद्र! लिकड़ नी ने। देख, हाथापाई ना करे, मुंह तो चाहे समझ गई तू, मैं किमे कहंदा ही नहीं, किमे कहूँगा तो खामखा मेरे ऊपर इल्जाम लाओगी। हाँ, इल्जाम लगाण की जरूरत ए ना सै, जिसा सै ना सारी दुनिया ने बेरा लाग रही है, तू जा, जा, बोली लुगाई, खामखा मेरी दिक्कत हो जाएगी। जदे तो मैं कहूँ, चल्या जा आड़े तै, ये जोड़े हाथ, तेरी तो राम राम लेणी भी गलत है। हट ले दे, मेरे पत्थरी हो रही है, दिक्कत हो जाएगी। पत्थरी हो रही सै तो पर ऐसी मर जा की। हद तेरी करे, उठण भी ना देंदे रे, नाश हो लिया इस गांव का, नाश हो गया। गेट पावै सै मूतण नै। बेशरम, कोई तसल्ली कोनी इसकी, फेर आ जाएगा तड़कै नै आड़ै देख, कहणी पड़ेगी उरा लगावा पहरा। ले भाई, अरे रूख की छाया भी न्यारी हो। आड़ै जाके शांति ही मिला इतनी आगी के। इस भैंस का खुट्टा छाया में तो गाड़ दे है, ले तो आया। ये और थोड़ी थी, दो गां बांध राखी, भैंस बांध राखी, एक या रही, या और नई ल्या के बांध दी। सैनी, आज तू ही बदल गई के? तो न्यू कहा करदे, घर में डांगर उतने थोड़े, काम तो माणस का कर्म हो सै। काम करणिया भी तो होणा चाहिए एक आधा। बहू की तो ऊँ देही तोड़ राखी सै मार मार के न, हैं? बुखार ए कोनी उतरदा उसका। कुआं वा रोटी कोनी खांदी टेम सर। छोरा सै, वो अपणा ऊंधा तो रह जावै। तेरा खेत का कोनी सामड़ै, डांगरां के लफा फिट तो मन्नै ही होणा पड़ै है। चलो कोई बात कोनी, मैंने कहा सूत मिला थी या। ठीक सै। फिर मैं सोच्या, मैं कहा, काम तो करणा सही, जड़ै चार डांगर उड़ै पाँच सही। अर सैनी वो कहा करै, अक सुख दुख तो कर्म के हो हैं, अपणे कर्म में सुख कोनी, ये धंधा आपां ने करणा सारी उम्र। कल मैं तो घणी राजी होई, छोरा बिना दारू पिए आगे न्यू बोल्या, माँ, रोटी घाल दे। माँ। मैं तो हट के न्यू कहा, एक बार और कह बेटा, अर जे रोज न्यू रह जावे, तो भाई तेरे के घटा है न्यू। न्यू बोल्या, बहू ने ले गया, दवाई दुआ के ले आया। मैं तो बाप की सूं खूब राजी हुई। काम चाहे थोड़ा बन जाओ, पर न्यू राजी बोले जाओ माँ बाप ने, माँ बाप और के चाहवे? न्यू कहा करे, काम ना करे, फिर मुंह का मीठा तो रह जा। अरे मुंह का भी खारा, काम का भी निकम्मा, इसी औलाद का के करूं? यानी सही पूछा ना, जै यो मेरे नहीं जाम रहा हुंदा ना, मैं इसकी शक्ल भी ना देखूं, मैं फिर के करूं? यो पैदा मेरे घर में हो गया, शक्ल देखे बिना पार भी ना पड़ती। मेरे संस्कारां में कमी है स्याणा, मैं तो न्यू सोचूं। ना तेरे संस्कारां में कमी ना, मेरे संस्कारां में कमी ना, कमी सै सब कर्म की। अगर अपणे कर्म में या औलाद लिख राखी थी, आपां ने डले ढोने हैं, ढोए जावांगे। भगवान ने या पड़ोसी ने किसी ने कोसे देखे होगा। पहला सुख निरोगी काया, दूसरा सुख हाथ में हो माया, तीसरा सुख घर में हो सुहागण नारी, अर चौथा सुख पुत्र हो आज्ञाकारी। जे चारों गुण एक घर में हो, तो फिर घर तो स्वर्ग बराबर लागे, पर अपणे तो एक भी कोनी ने। मन्ने बुढ़ड़ा ते एक बात सुनी थी, अक भगवान सब किमे दे देगा, मगर किते न किते छोटी मोटी कमी छोड़ देगा। देख, सुहागण भी तू है, है ना? देह में भी कोई रोग कोनी अपने, है ना? यो औलाद सै, या नकम्मी लिकड़ाई, यो सुख हो इसलिए अपने पे। हाँ, के बेरा पाछले जन्म का दुश्मन सै कोई। पाछले जन्म का एक बात बताऊं, जो सारे सुख माणस के धोरै हो जाएंगे ना, तो इसने याद ना करे। यो न्यूए किते न किते कमी छोड़े है, किते न किते बंदा मन्ने भी याद करे। ये भी इस खातर के चाट रांधना सै, खल बेणी है, न्यू तो बता दे। एक बात बताऊं, अगला तो न्यू कह था, अक बोल्या भाई, या खल कै तो मुंह नहीं लावेगी। फिर बिंदोले पड़े हैं, रांध दूंगी। बिंदोले पड़े हैं और थोड़े बहुत के नाम से गेहूं मिला दिए उसका मैं। गेहूं तो दलने पड़ेंगे, आ जा, चाकी चला दिए, मैं गेर दूंगी। चलो ठीक सै, हूँ दारू थोड़ी करड़ी है, शक्ल की हाड़ बाह मोकली है, फिर शक्ल में के दूध दाल लिकड़ ऊपर अपन साथ हो कराई है एक दो दिन। कोनी करे इतनी। पानी गरम कर लियो साइड देखी। पानी गरम कर ले साइड देने सी, धोला दोफारा वो भी। के जी में धोला दोफारा रह रहा के? सूरज तो कदे सिर पे है, तो इसने दोफारा बोल लग रहे सैनी। तो सबेरे नहा लिया करूँ मैं बखत तै, अर आज तो वार घणी कर राखी सै। अर वो भी मन्नै घर नै जाणा सै। हाँ? हाँ, ए के होती? तो इसी के दिक्कत होगी, चाणचक जाणा पड़ेगा तन्नै? के बात? दिक्कत हो जिदे जावे के? वो तो घालो ना तमे। हे भगवान। अर मन्नै तो थारे तै रूस के जाणा पड़ेगा, न्यू ना घालो। ले, जे तू चल जाओगी ना, तो दिक्कत तो आड़ै हो जाओगी। अर रूस के के जाणा होता, पागल हो रही है। उड़ै जाके न्यू बताओगी, बटेऊ गेली घुल के आई हूँ। राजी सलाह तो भेजण तै रही, कै दिन हो गए जाई, महीने लिकड़ गए। तो तम तो कहो कोनी। तो आड़ै काम तो साणो ना, जिब तो कह भी दूं, चार डांगर सैं, खेती बाड़ी का काम। इब काम सामण आली नै, पड़ोसण नै तो किसनै छोड़ के जाऊं मैं? काम तो घर का मन्नै ही सामणा पड़ेगा। तो अर घर नै भी जाणा जरूरी। घणे दिन हो गए, मिल के आणा मन्नै मेरी माँ तै। आज तो बोलण कोनी देंदी, कसूता चा चढ़ रहा है। स्याणी, फिर एक काम कर ले, कैंटर कर दूँ हूँ, इन डांगरां नै छेती ले जाइए। किसी बात करे है? मैं इन्हें संभालूं डांगरां नै, 2 दिन में जी ना लिकड़ै। संभाल के देखो, तमनै बेरा पाटै, तमे तो न्यू कहा करो, घर का ए तो काम है, के काम है? सिरसम लावणी आई खड़ी सै, तेरे घाम की तावड़ लाग रही सै, ये डांगरां में रहूंगा, खेत में रहूंगा मैं? देख, इब सिरसम में दाती ना घली है, अर दाती घलैगी, इतणे तो मैं आ लूंगी 2 बजे की। मैं तो लुहार के गेर भी आया दाते, वे इनको काट दे के आगर दांदरे से। फिर? फिर के? इब आई तो ना है। अरे तो आ तो रही सै भागवान, वा तो कहूँ तड़कै अपणे खेत में जाणा था। देख, किते किते टाकरे आ रहे हैं, अर वो टाकरे आवड़े आवड़े तुम काढ लियो इतणे, इतणे में आ जाएंगे 2 दिन में, अर सारी सरसम अपणे पै थोड़ी कटैगी, किसे नै दे दियो। काम तै जी ना चुरा कर, स्याणी 1000 रुपये कह राखी है। घर आला काम में ना बणै मेरे पै, खेत आला और हो जाएगा इब। एक बार चली गई तो 4-5 दिन तो आऊं ही कोनी। हे भगवान, 4-5 साल नहीं आऊं तो और बढ़िया है। हैं? हाँ। अच्छा, मतलब धाप रहे हो मेरे तै? रुक जा, मैं सहमत बात करूँ हूँ, बेचारा डांगरां नै बेच देगा, कम ज्यादा सस्ते चल जाएंगे। दिमाग में खराबी है के? मैं तो जान के टाल कर दूंगी, डांगर बेचण का तो नाम भी ना ले दिए। तो स्याणी, 4-5 दिन की कौन सी बात हो थी? तो राजी सलाह तै तो भेजो कोनी। सही हो जावा तू, सुखी भेज जावा तो, अपने आप गाम भेजा तने। हाँ, सुखी आली बात मेरै बताणी याद को रही नै। ईब के हो गया? अपणे प्लाट का आगे मिल गया मन्नै वो। हैं। दाऊ राम रूमी कर ली। हैं। बोले, "भाभी राम राम।" मखा, "राम राम।" मखा, ले किमे थोड़ी बहुत समझाऊंगी उसनै। अर भाभी लागू हूँ, किमे तो मानैगा। ऐ के थी, बोलण तै पहली मेरे गल में घल गया सांप बण की। बच के रहा करो, पीवड़ा हो उस टाइम पे। अर बेरा कोनी पीवड़ा आदमी के बक देगा मुंह तै। बिना पीवड़ा किस टाइम ती रहा है वो? बिना पीवड़ा तो आज ती देखा ही कोनी हमने। पहली गेल नै देख लिया, वो देख लिया, पीण लग गया, पाछै तो उतरणे कोनी देंदा। और तो और, न्यू बोल्या, "थारा प्लाट का आगे मुत्तूंगा आड़ै।" हाँ? हाँ। तो कहते टॉयलेट सै के यो, बाड़ा हमारा यो। मेरे गेली जिद्दी लगा के खड़ा हो गया, मखा तू चल्या जा, आ जाएगा ना, तेरे थोपड़े नै तोड़ देगा। थोपड़े नै? मान्या ना मान्या, न्यू बोल्या, "मुत्तूंगा तो आड़े ही मुत्तूंगा।" मैं भी अड़की खड़ी होगी ईंट ठा की। तो मार दे सिर में फिर, खड़ी के रही? ठीक कोनी, उसनै डराऊं थी मैं तो। एक ले लड़ा सै, बिना काम कड़ै लाग लूग जागी, मखा जी नै रासे हो जाएंगे, इसका तो किमे बिगड़ना नहीं। चलो। वो काका काकी ठीक समझे सै, छोड़ उनका जिक्र, देखा सा। उनका जिक्र आज बेशक ना करा कर, 24 घंटे अपना दिमाग खराब होगा। एक दिन खातर जाइए, आज चल जा और तड़कै सवेरे वाली बस में आ जाइए फिर स्याणी। 2 दिन। स्याणी, मान लिया कर एक आधी बात मेरी, इतने जाण दूं हूँ तो तेरे नखरे हो गए। सारी बात थारी ही तो मानू हूँ, इब काहे कही हमने तो 2 दिन। ताऊ राम राम। राम राम बेटा, राम राम। और ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ, थम ठीक हो के ताऊ? मैं तो ठीक सूं लाडो, मैं न्यू कहूँ था, आए ब्याह पाछे तो छोरी की मोटी ताजी हो जाया करे, के बात तेरी सासू तने खाण नै कोनी देगी? इसी कोई बात कोन्या ताऊ, मैं तो ब्याह तै पहले भी इसी थी अर ब्याह के बाद में ए भी। जब्बे तो कहूँ हूँ मैं, अक उरै तो न्यू था भाई ले, माँ सै, के बेरा किमे घी चोपड़ दे सै अक नी, और तो सासुआं आजकल बहू बड़ी लाडली हो सै। मन्नै तो इसी मेरी माँ लागे अर इसी वा माँ लागे। तेरे गैल तो भुंडी बन गई है। और जी लाग रहा है ना? हाँ। तेरी सासू ससुरा ठीक सै? जमा ठीक है ताऊ। थम बताओ। मेरा तो है बे साठ सूखा ना सामान रहा। हम तो उसे ही रहांगे। आनी होए तेरा भाई सै, यो दारू दूरू पी ले है। बहू गैल मारा छेड़ी कर दे कोनी, इस आला तो सागे खराब हो गया बेटा। फिर समझा दो ना थम भाई नै कि दारू पीणी अच्छी बात कोन्या। बावली बेटी, कितना समझा दे माणस नै, है ना? और दूसरी बात समझाण बैठा तो उल्टा बोल रहा है, गल में घल जा है। या तो गलत है बात है, देख ताऊ। कोई ना, मैं बात करूंगी भाई तै, जब मेरी मानेगा तो। लाडो, मैं तो तन्नै यह कहूँगा, बातें ना करिए, क्यों ढाल का मन करे तेरे ऊपर हाथ ठा दे, और फिर मुश्किल है, तू छोरी की जात सै। ना ना ताऊ, वो मेरे ऊपर हाथ ना ठावै, क्योंकि उसकी लाडली बेबे हूँ मैं। बेटा, लाडले तो बालक होया ही करे हैं, अर भाण भी लाडली होया करे हैं। फिर यो बावला पाणी पिए पाछे कोई किसे का कोनी होंदा बेटा। अच्छा, न्यू बता। हाँ ताऊ। कई दिन खातर आई है? इतने दिन के ताऊ, 2-4 दिन खातर आई हूँ, फिर जाऊंगी, मेरे सासू की आस हूँ कोन्या। आए कचरी ही, तेरे तो घर लाग गया, आए के पाँ भी को झड़काए हैं ना, अरे तो पहले जाऊंगी। घर तो के ताऊ, ब्याह दी तो जिम्मेदारी लाग गई, अर तड़कै नै थाम ए कह दोगे कि सासू की सेवा कोन्या करी। ना बेटा, काम खातर नहीं कुहा होगी। न्यू कहा करे, काम खातर कुहा हो तो अगले पासे आले नै गाल में लिया करे हैं। अर यो काम ना करिए लाडो। अर काम तै माणस माड़ा ना होवे, काम करेगा ना तो आदमी की देही भी ठीक रहेगी। अर बटेऊ वाला के सूत बैठे के नौकरी लाग रहे हैं? हाँ ताऊ, लाग गए वे, प्राइवेट में लाग रहे हैं, गवर्नमेंट तो मिली कोनी। चलो कोई बात कोनी, आजकल प्राइवेट में तनख्वाह भतेरी सै। आ जाओ, घरां बैठांगे। हाँ, ये घरां तो बैठांगे बेटा, मन्नै काम था, जाके आऊँ था। कोई ना, जा आओ, मैं भाभी धोरै। ठीक सै लाडो, है? ठीक है तो। जाओ जी, मिल के जाइए। ठीक। ये क्या? एक या देख ले, पाणी आए नै कितने दिन हो लिए, क्यों पाणी का गिला लाग रही है? तू न्यू बता दे मन्नै। फिर दारू पी के आ गया? हाँ। उल्टी बात करण लाग रही है। मैं तन्नै कहूँ, पाणी आए इतने दिन हो लिए, और मन्नै न्यू कहा, तू दारू पी के आ गया। क्या सै? थारा घर ते पीऊँ, मेरी मर्जी, जी करेगा, मैं तो जहर खाऊंगा, गू खाऊंगा मैं तो। तू क्या करेगी? घणी जबान चाल रही है तेरी, हैं? मैं काट कर तोड़ दूंगा, 20 बै कह ली, 20 बै कह ली तेरे ते, 20 बै कह ली, 20 बै कह ली तेरे ते। के बात है? किमे शर्म लिहाज सै कि नहीं? शर्म लिहाज इसका कौन है? पाणी का सुधा ठा लिया, तेरे डांगर भी ते साहब लाए रे। तू देख, तू चला चल दे ने। चलाओ है, सीधा चला ले, चना की सीध में चलूंगा। तेरा ये सीन है? चल दूंगा। हाँ, ओट बोट घड़ो रहा है, तन्नै शर्म आवे है, क्यूकर लाल पीला हो रहा है? अच्छा, छोरी का मारे यार, लाल पीला भी नहीं हो। मन्नै ज्ञान दे, रंगा नै कहूँ मैं तो रंगा नै, तेरी या उम्र है री होली खेलण की, देख। असल में किस्ती के कहना है, इसा बाप और इसी बेटी, अंडे गोल सरे उठाने रंग उठावाए हो। मन्नै न्यू बताओ के करना है, के ना है। मैं तो रंगा में लाल हो रहा हूँ, तै बिना किमे करी लाल हो रहा रे। बिना किमे करे क्यों कहे? मोगरी ओढ़, मोगरी चूस के जब लाल हो रहा हूँ। अरे बड़ी स्थिति समझा, मेरे ती ज्ञान देने की कोई जरूरत ना। जी में तो इसी आओ है, ये पैरां नै काट दे। और इसा राम राम है, पूरे छोरी का तो मार के ढेला खा दिया। हाँ। और यो राम राम करे ही बे। कर लो, सेवा पाणी कर लो, ले ली राम राम। टिक जा एक बार तो, जीण दे हमने। ये लोक दिखावा करण में कोई फायदा कोनी। इसे जब मारनी है वो करनी होती ना, तो ये छोरी का मारा कोनी आयो। हाँ, फिर मारा, मारा मन्नै कच्ची नाश्ता है, इसका बीमारी का घर मेरे गल में घाल दी। एक छोरी नै पुचकारे सै, एक उसनै धमकावे सै। शर्म तो कोनी थारे? तीसरे दिन तो इसके पेट दुखे, आज मेरा पेट दुखा, आज मन्नै चक्कर आवे, हम तो इसे ठा ठा ले जाण में रह रहे हैं। चुप हो जा, जीरण दे। क्यों मेरी नाड़ तोड़न हो रहा है बाबू, मेरी क्या गलती है इसमें? अरे तेरी नाड़ टूट जा, बढ़िया हो जा। बड़ा बड़ी कर रहा है, कबूतर मार रहा है ये मन्नै। अरे, अरे माँ, मैं क्यों शर्मिंदा करे और कितने की जलील करवाओगा? ये गिरगिट की ढाल रंग ना दिखाओ जी। चौधरी साहब। देख लिया, हो लिया चौधरी। और बेटी, जा बैग ठा ले। ये बाबू कड़े मोड़ा लग रहा, बैग ठा ले। कितने दिन हो गए बैग ठा के? अपने घर नै ले जाऊंगा। पंजा नै काट दो, मेरे ढूंढ में तो बाहर पाटे के दिखाओ। पंजा नै नहीं, मैं तेरी घेटी नै काटूंगा और मैं बताऊंगा फिर क्या हो है। आए, इसे तो घणे आ लिए कुत्ते बिल्ली घेटी काटने वाले सो। जा बेटी, जा बैग ठा ले जा। मैं देख लिए, बैग कर देख ऊंचा। बाबू, मैंने को जागी, ठीक सै। क्यों जाएगी? तुम भी इसका लग लगा के। लगाएंगे क्या तो कोनी, सेकंड लगाएंगे। और तेरा साहब शराबी आगे करा। और चौधरी साहब ले जाओ, हम देखांगे कौन लेके जाऊंगा और मैं छोटू भी गाऊंगा। माँ के बोली बात कर ला रहा है बाबू, सुन। सही कहा तेरा बाबू, बतेरी होली। अरे इंसान है या डंगर कोनी। एक दिन ठीक रहो, दूसरे दिन पी के ना तू इसके हाथ तोड़ दे। क्या खातर है? बोल रखी है के? गलती होगी, कौन है फिर वही जब पहले को आना तो यो इधर लेना बैग ना तो। क्या है? ना। बैग दे, बैग दे, दे, दे। और बता दूं हूँ, और मैं बताऊंगा, कुकर मारा करे छोरी के। तू तो इस तरह के लिकड़। केड़ा लगड़ के माँ बोली बात करने लगे। बुला लो, गलती होगी, आगे कोनी पीऊँ मैं, टाल कर दूंगा। माँ, उधर है। रोज का काम है तेरा, कोनी। मेरी बात सुन। आगे वा कदे भी ना आवे। एक मिनट सैनी। इसका तलाक दिवा दे, बस कोनी हो। माँ, किधर तलाक? मैं अगर ना पीऊंगा बाबू, बुला ले, खामखा बेइज्जती होगी। तो पहले दारू छोड़, बहू ने मैं भी ले आऊंगा जाके ने। छोड़ यार, बाहर छोड़ यार, मैं कुछ नहीं ले रहा, देख, ये गलती होगी। ना, हथेली पे सरसों मरी कोनी होवे, पहले अपना आपा सुधार और फिर देखांगे। अरे, अरे, इस दारू ने कितने घर उजाड़ दिए, तू लोगां के घर ना देखदा। और बेटा? चार चार आंगल के टाबर है, उनके माँ बाप तलाक ले ले हैं, उन बालकां की के गलती है, हैं? एक तेरी दारू ने बहुत सैनी, एक नाश कर दिया। या बहू तो इसके घर जाए गैल छुटाएगी। सोच के देख, हम कित जावां, म्हारा जाम रहा तू। और बेटा, एक बात बताऊं, तू बेटा कोनी, पाछले जन्म का कोई श्राप सै जो हमने मिल रहा है। और सैनी किस खातर रोण ला रही है? ठीक हो गया, वो बालक अपनी गैल छुटाएगी। अर रही म्हारी, कदे न कदे हम भी न्यूए सुत्ते पावांगे। तो बाबू, ले आऊं, कोनी पीऊंगा, अगर ना पीऊंगा वहाँ। समझा ना मेरे बाबू ने, वाली बात कर ला रहा। तेरे बाबू ने कदे मुंह ना लाया यार, तू इसा नशेड़ी। ओ बाबू। वो बड़े तेरा मिल गया। बाबू, ले आओ। मैं कोना पीऊँ, अगर ना पीऊँ। ओ बाबू।